बिहनिया बिहनिया के जय जोहार संगवारी मन ला, अउ जय भारत, जय छत्तीसगढ़। कइसे हव आप मन? उम्मीद करथव आप सब मन एकदम मस्त हो, स्वस्थ हो, तंदुरुस्त हो, है ना? त हमू मन एकदम बढ़िया हन संगवारी हो। सबेरे के जो हे मॉर्निंग रूटीन चलत हे, जइसे कि लइका मन के स्कूल स्टार्ट हो चुके हे, लइका मन ह नवा क्लास म जो हे चल दे हवे। त मोर लइका मन के तो स्कूल चलत हे संगवारी हो। आप मन के लोग लइका के स्कूल चलत हे कि नहीं, बताहू जरूर से। त एकरा मैं ह बनात हव लइका मन बर रोटी सब्जी, जो कि टिफिन बर हे। अउ मोर लइका मन के स्कूल में सिर्फ सिर्फ रोटी सब्जी ले जा सकथे, केवल शनिवार के दिन ही अपन मनपसंद नाश्ता ले जा सकथे, बाकी दिन सिर्फ रोटी सब्जी ही चलथे। तेकर वजह से मैं ह लइका वाले जो रेसिपी हे ना, वो आप मन के बीच में ज़्यादा शेयर नहीं कर पाऊँ, पर कोशिश करहूँ कि बहुत झन के स्कूल में ना लइका मन के टिफिन में कोई भी रेसिपी ले जा सकथे, त वैसे बर मैं आप मन के बीच में शेयर कर पाऊँ। त अभी मैं ह आज बनात हव काव्या के पसंदीदा साग, जैसे कि काव्या ला मैं आप मन ला बता देत हव, सोयाबीन के बड़ी, आलू भुंजिया, ये सब चीज़ बहुत ज़्यादा पसंद हे। हरा सब्जी वगैरह, भाजी वाजी खा लेथे ओहा, पर बहुत सारा चीज़ ओला पसंद नहीं हे। त बस ओहा बड़े दिन के कहाथे कि मम्मी, आलू बड़ी बना अइसे करके, सोयाबीन के बड़ी करके। मैं बनाते नहीं रहूँ, काबर कि हरा सब्जी बहुत सारा रखा हे। तब फिर ये कभी कभार जब सब्जी नहीं हे, तब इमरजेंसी वाला साग हरे अइसे करके। अउ मोर पति देव ल ना बिल्कुल पसंद नहीं हे साग ह, वो खाए बर एकदम आनाकानी करथे। जिस दिन बनाबे, वो दिन तो खाए ल भी नहीं धरे संगवारी हो, मैं का बताऊँ आप मन ला। त चलो, एकरा मस्त मैं ह गोल गोल रोटी जो हे बेल देथव। अउ आजकल मोर बेटा के नाटक चलत हवे कि मम्मी एकदम पतला रोटी होना चाहिए, एकदम पतला बेलना हे। वैसे तो मोर रोटी पतला ही रहिथे, पर ये ला पता नहीं वो कहाँ कहाँ से दिमाग आ जाथे एकर, परेशान करके रख दे कि मम्मी रोटी एकदम कागज जैसे पतला रोटी होना चाहिए। त चलो भाई, लइका मन के डिमांड में पतला रोटी ही बनाथन, है ना? त संगवारी हो, नहाए धोए के बाद म मैं आप मन के बीच म शेयर करे हूँ मोर बिहदरा लुगरा, जेला आप मन देखे हो, बहुत ज़्यादा मया दुलार दे हो, दिल से धन्यवाद ओकर बर। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, बहुत दिन के बाद में मैं ह व्लॉग शूट करत हूँ। एकर से पहले आप मन के बीच में साड़ी के जो कलेक्शन वाली वीडियो गिस होही, उम्मीद है आप मन ला पसंद आइस होही वो भी वीडियो हा। अउ बहुत बहुत धन्यवाद मया दुलार दिखाए बर, है ना, दे बर। त संगवारी हो, आज मैं अपन व्लॉग एकर सेती शुरू करत हूँ, काबर कि आज लइका मन पहले दिन स्कूल गए हैं और लइका मन नवा नवा क्लास में चल दे, त बहुत ज़्यादा अच्छा भी लगत हवे। और बस लइका मन आने वाला है अभी, काबर कि अभी थोड़ा समय हो चुके हवे। सवेरे से ही शुरू करे के कोशिश करे हूँ मैं ह, ताकि आप मन ला सब कुछ ला दिखा सकूँ, जो भी रूटीन है तेला। ओकर बाद फिर लइका मन थोड़ा दिन स्कूल जाही, फिर गर्मी छुट्टी लगही। और आजकल तो गर्मी छुट्टी बहुत कम ही लगथे, मतलब पूरा पढ़ाई ही रहिथे लइका मन के। तभी मैं ह फिलहाल छत म, मैं ह रेसिपी के स्टार्टिंग ला बोले बर आए रहूँ, त मैं कहूँ कि चलो भाई व्लॉग के ला भी बोल लेथव करके। देख सकथव बैक, मतलब पीछे से कितना अच्छा दिखत हवे हमर तरिया ह तेला। अउ मौसम ना आज थोड़ा ऊपर नीचे होवत हे, फिर बारिश टाइप के होवत हवे, अउ फिर घामात हे इसे टाइप के। त मैं कपड़ा उपड़ा भी डाले हूँ, त देखो का होथे तेला, है ना। बारिश भी हो जाही त फिर अंदर ले जाहूँ। इसे ही दो बार निकल के देख चुके हूँ, थोड़ा से अउ ज़्यादा डाउन रहिस हे, अभी थोड़ा से घाम जो है उवत हे, मतलब थोड़ा ज़्यादा धूप अभी लगत हे। त चलो फिर चलथन नीचे मा। अब मैं हा जो है वीडियो रेसिपी वाले ला डालहूँ, अउ ओकर बाद फिर मिलथव, देखथव आप मन से कब मिल पाथव, लइका मन आही ओकर बाद ही, है ना। त चलो फिर चलथन नीचे मा। त सांझ कन के बेरा हे संगवारी हो, आज मैं बनात हवं खट्टा भाजी के साग, ओ भुंजिया वाले। एकर रेसिपी जाही सीजी ब्लॉगर ममता में, आप मन ह जाके चेक कर सकथव, है ना। त जरूर से आप मन जाके चेक कर लो। त ये जो साग हे ओला बनाए में मोर बहुत ही कम समय लगिस हे, अउ एकदम जल्दी ये बन के तैयार हो गे। त आज के मोर रेसिपी भी हो गे। अउ ओकर बाद फिर लइका मन ह फरमाइश करिस कि मम्मी आज जो है महावीर जयंती के छुट्टी रिहिस हवे, त मैं बोले बर भुला गे रहूँ जम्मो संगवारी भाई बहिनी मन ला महावीर जयंती की बहुत बहुत बधाई, है ना, लेट से ही सही। त मैं है ना भजिया भी बना हूँ। आगे आप मन देखो, ओकर वीडियो आप मन ला जो है आज ही मिल चुके हे, वहाँ मतलब डाल चुके हूँ, अपलोड हो चुके हे, त आप मन मोर रेसिपी चैनल में जाके चेक कर सकत हो। त एकरा मैं ह खट्टा भाजी के जो भुंजिया बनथे ना, ओला बना हूँ, जो बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। एक प्रकार के आप मन चटनी कह सकथो, कुछ मसालेदार खाए के इच्छा नहीं है या फिर दाल चावल के संग में एला थोड़ा सा आप मन निकाल के खा लू ना, बहुत ज़्यादा अच्छा स्वाद आथे। त मैं ना ऐसे बना के ना मोर घर रख लेथव। मोर घर तो मोर पतिदेव तो खाए नहीं, ओला दाल के संग ही पसंद है या चना दाल के संग में, अउ लोग लइका मन ला। बाकी हमन ना ऐसे खा लेथन भुंजिया वाले, हमन ला अच्छा लगथे। आप मन ला अच्छा लगथे कि नहीं, कमेंट में बताहू जरूर से। त एकरा मोर रेसिपी हो गे, ओकर बाद फिर तैयारी करहूँ मैं हा भजिया के, जो कि बनाए हूँ मैं हा केला के। संगवारी हो, अभी शाम के लगभग 4 बज चुके हे, 4 बज के भी ज़्यादा हो गे होही। अउ मैं एकरा करत हूँ रेसिपी खट्टा भाजी के। अउ एकर बाद में खाना पीना के भी तैयारी साथे साथ कर दूँ, काबर कि मौसम खराब है। अभी बूंदाबांदी होइस हे, ओकर बाद फिर थोड़ा सा धूप निकले बर चालू हो गे। ऐसा करके मौसम है, कब लाइट गोल हो जाए, कब का हो जाए, कोई पता नहीं रहा है। अभी तो बीच में बहुत ज़्यादा दिक्कत होइस हे, पूरा 2 दिन तक के नहीं रहिस लाइट हा। त चलो फिर मैं हा तैयारी करत हूँ खाना पीना के। अभी ये जो रेसिपी बना हूँ, ओला पहले दिखा देत हूँ, है ना। त ये देखो संगवारी हो, एकरा मैं बनाए रहूँ बहुत ही जबरदस्त भजिया, अउ वो भी कच्चा वाले केला के। त आप मन भी ये तरीका से लइका मन ला खिलाहू बना के, मोर लइका मन तो बिक्कट पसंद करिस हे, अउ आपके लइका मन भी बहुत ज़्यादा पसंद करही। बहुत ही सिंपल अउ कम सामग्री में मैं हा बना हूँ, दो ठन केला से इतना सारा भजिया बन के तैयार हो गे रिहिस हवय। एकर बाद फिर शाम के तैयारी, मतलब खट्टा ही भाजी बस बने रहिस ना, ओकर बाद फिर अउ खाना पीना सब्जी वगैरह बनाए के बारी आथे संगवारी, तो सब चीज़ में मैं हा लग गे रहूँ। ते शाम के कॉफ़ी हमर मन के, अउ आज मैं कॉफ़ी बनाए रहे हवं। त संगवारी हो, अभी बज चुके हैं 7:30, अउ आज ना इतना सारा रेसिपी वगैरह करत करत ना लेट हो गे मोला बहुत ज़्यादा। अउ अब भी हमन पियत हन, ये देखो कॉफ़ी। त खाना पीना तो बन गे हे, खाना मा वही बना हूँ मैं मुनगा भाटा आलू, जेकर वीडियो मैं नहीं कर पाऊँ, पर हाँ अभी आप मन ला बैक कैमरा से दिखा सकत हूँ जब खाना वाना खाबो त। त बस अभी हमन ह कॉफ़ी पियत हन, आज चाय भी नहीं बनाऊँ, कॉफ़ी जल्दी से बना हूँ, बर्तन वर्तन धोत काफ़ी समय हो गे, बहुत ज़्यादा समय हो गे, काबर कि मैं ह तीन ठोक रेसिपी करे हूँ, ओकर बाद फिर बर्तन ओकर बहुत सारा सकला जाथे, फिर सब खई सबे ओकर अउ बर्तन, ऐसे करके बहुत सारा हो गे रिहिसे। तब अभी पानी वानी भर के मैं हा जस्ट कॉफ़ी बनाए हूँ, ओकर बाद फिर देखो पियत हन हमन, फिर खाबो खाना वाना। खाना थोड़ा सा लेट खाबो, काबर कि आज रेसिपी में पकोड़ा बन गे रिहिसे, पापड़ वगैरह तल दे रहे हूँ, तभी लइका मन खाए पिए हवे, सब कोई खाए पिए हे, त थोड़ा सा लेट खाबो पीबो हमन हा। तो चलो फिर।